तो गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी मैं कर रहा था पेपर कंप्लीट पांचवा का, और ये भी हो गया है। तो चलो आपको बाहर का नज़ारा दिखाते हैं। अभी बज गए हैं 6:30 और मौसम में भी थोड़ा नमी है, तो देखते हैं आज क्या होता है, क्योंकि कल शाम को थोड़ा हल्का बारिश हुआ था और मौसम बहुत ख़राब था कल, इसी कारण आज नमी है मौसम। देखते हैं आज कहाँ जाना होता है। पेपर तो कंप्लीट हो गया है मेरा पूरा, अब जाएंगे बगीचा, शायद कुछ प्लानिंग करते हैं उधर का। मैं ह खाए बर आए रहूँ नीचे रोटी, और जाके देखथों तो ये डहान बरी बन गे रोटी के। तो आज तो रोटी के जुगाड़ नहीं है, आज बरीच ला खाबो। तो एला सुखोए बर ला हों घाम में, काबर घाम अब उगे हे अच्छा तरीका से, तो एला यहीं पे सुखा देथों। तो घाम ला, बहुत तगड़ा घाम होए हे अभी। कुछ देर पहले आप मन ला बताए हों कि घाम नहीं होए रहिस हे, वो भी बर तो पूरा चकाचौंध कर दे हे। तो ये पास बरी ल सुखो देन हम ह। अब चलथन नीचे। अभी मैं ड्राइंग बनाहूँ कि देखत रहूँ, लेकिन देखो ड्राइंग के जो आउटलाइन बनाए रहूँ वो कैसे हो गया, आप मन देखो। तो जो आउटलाइन है वो पूरा फैल गए है, देख सकते हो, पूरा मेहनत में पानी फिर गए है, फिर भी सुधारे लगही एला। तो गाइस, अभी मैं ये रूम के साफ सफाई करने वाला रहे हूँ, बट अकेला नहीं बन पात हे मोर से, तो कोशिश करबो कल शायद हो सके तो कोई बुला के फिर ओकर साथ में ये काम तमाम करबो, एकर साफ सफाई करबो। ऊपर में काबर जाला वाला लग गए हे साइड में, तो एला पूरा क्लीन करबो, रूम ला पूरा क्लीन करबो। और अभी चलथन नहाए ला, फिर मिलथन आप ला एक शानदार से जगह के साथ, जो है बगीचा के एक बहुत ही खूबसूरत जगह में मैं दिखाहूँ आप मन ला। तो अभी मैं यहाँ नहाए जात हूँ, फिर मिलता हूँ। तो गाइस, अभी मैं आ गए हूँ नहा के, और अभी खाना खात हूँ मैं। हाँ, खाना में करमत्ता भाजी है, प्याज है और भात और दाल है। तो खाए के बाद मिलबो, खाए के बाद ये स्पेशल जगह जाने वाला हन, तो ओला खाए के बाद बताऊँ। तो गाइस, अभी ले चलथों वो जगह, जे जगह के आप मन ला इंतजार है। तो चलो देखथन वो जगह में का है, कैसे है और कैसे लगथे वो जगह में जाए के बाद। तो अभी हमन प्रवेश करने वाला हन वो जगह में, जेकर द्वार है ये जगह। तो ये हरे वो जगह, आप मन ला देखे ल मिलही अंदर का है, कैसे है। बहुत ही जबरदस्त घनघोर जंगल के बीच हमन जात हन अभी। तो यहाँ देखो, कुछ तो दिखिस मोला। तो ये बगीचा में आप मन ला रंग बिरंगे फल मिल जही, जैसे कि ये बेल गिरे हे, ये तो मतौना बेल हे, एला नी खान। एक ठो बिमल भाई धर के आत हे, अभी देखात हो तुमन ला, वो धरे हाथ में, वो बेल ला हमन खाबो। वो दे फेंकत फाकत लावत हे। तो अभी ये बगीचा है और एमे बहुत आमा फरे रहिस ए साल। सबसे ज्यादा आमा के झाड़ ए जगह लगे रहिस। और ये नीचे में पड़े पड़े हे सब आम मन ह, चमगेदरी मन खा खा के गिराए हे। तो गाइस, एक ऐसी जगह है जहाँ पे मतलब आदमी अकेला आए बर सोचे लगथे। वैसे तो एक ठो आमा देखते साठ गिरिस हे ए दे, तो एला खाए बर भी आथे आदमी ह, लेकिन ये बेल हरे संगवारी हो, ये गर्मी के दिन में एकर जूस निकाल के और बना के हमन ह पीथन। लेकिन हमन ह राहत मिलथे। हमन ह एला पियन नहीं, ज्यादातर खाथन एला। भूंज के खाथन हमन ह, भूंज के खाथन। वो कभी एक आध वीडियो में ना आप मन ला देखाहूँ मैं ह, कैसे भूंज के खाथन और कितना स्वादिष्ट रथे वो ह। भूंजे के बाद ओला बहुत मजा आथे। तो गाइस, ये जगह जितना सुंदर दिखथे, उतना डरावना भी है। अकेला आदमी आए बर सोचे लगथे यहाँ पे। ओकरे कारण मैं ह विमल ला साथ लेके आथों हमेशा, कभी भी आथों, वीडियो में देखे हो। एक दिन अकेला सुबह सुबह हिम्मत करके ओ डहान चले गे रहों, आम खाना रहिस ओ दिन, मोला बिकट मन करत रहिस, सुबह ले उठ गेंव मैं, अब काय करहूँ करके चल घूम के आ जाथन ऐसे करके। तो चहल पहल चालू हो जाथे, ए डहान आदमी आथे, ओ डहान तो आदमी रथे, तेकर वजह से मैं चले गेंव, लेकिन ए डहान आना बड़ा खतरा रथे, एकर वजह से, काबर ए डहान जंगली जानवर मन ह घूमत रथे, जैसे कि कुकुर अउ जंगली सुअर हे ए डहान, अउ बहुत सारा हे, गरवा गाय हे, ओमन घूमत रथे ए डहान। मन ला कभी ए डहान आना होही, तो अकेला बिल्कुल मत आहू, मोर से संपर्क कर लू। विमल से संपर्क करहू, वो आप मन ला घुमा दिही पूरा, ये पूरा बगीचा ला। काबर बहुत बड़े बगीचा हे एहा। आगे मसान घाट भी हे, जेला आप मन ला ये डहान बगीचा पार करके ही जाए लगही, जंगली जानवर से होते हुए। यह लगभग 30 एकड़ में फैले हुए है। उतना डरावना तो नहीं है, उतना घना भी नहीं है, लेकिन अकेला आए में थोड़ा घबराहट लगथे। तो ये जो रद्दा है, जहाँ से हमन आ हन, और ये डहान हे मसान गहीन, ये वाला रोड पकड़ के सीधा चले जाहू, तो जाते जाते सीधा मसान मन से मिल के जाहू। तो आप मन ला एक सुंदर से तस्वीर दिखात हों पेड़ के बीच से। तो विमल भाई ह पेड़ के अंदर में घुस गे, खाल में, मुड़ी भर दिखत ओकर। ठीक है। तो अभी आगे बढ़थन संगवारी हो, आगे काबर हमन ला बहुत मुसीबत के सामना करे लगही, पेड़ पौधा नहाके लगही। खैर, अभी तो बहुत सारा पेड़ कट गए हे ये तरफ के, तो उतना घनघोर नहीं रही गिस बगीचा। खात हों बने आमा ला, और विमल भाई खात हे खोलहा आमा ला, जो देख सकते हो एक साइड से तीरत हे। तो अभी खाथों मैं भी एला। गाइस, चलथन अब ए डहान ले और दिखाथन आप मन ला बहुत ही सुंदर नज़ारा अभी। तो ये हरे पूरा महुआ बगीचा, बहुत ही सुंदर दृश्य दिखथे। यहाँ पे भी ना कई फिल्म की शूटिंग होए हे और हमर पिकनिक स्पॉट जो होथे वो यहीं पे होथे। तो बहुत अच्छा लगथे यहाँ पे, बहुत सुंदर नज़ारा, बहुत सारा पेड़ हे यहाँ पे जो दूर दूर तक देख सकते हो ये दे। तो एमे हमर बचपन गुजरे हे। तो ये वीडियो के अंत में आप मन ला एक ठो डांस करके दिखाथन विमल अउ मैं। तो देखो। तो गाइस, ये वीडियो आप ला कइसे लगिस ये बताहू, और ये सफ़र यहीं पे समाप्त करथन, काबर मतलब घर जाए लगही। और कल के जो वीडियो आने वाला है वो धमाकेदार होने वाला है, काबर कल आप एक चीज़ देखे ल मिलही, बहुत अच्छा चीज़, वो है छीन कांदा। हमन खा हन तेला, छीन ला कइसे पजाएन और कइसे खाएन, ओला आप ला देखे ल मिलही। तो ये वीडियो ला यहीं पे समाप्त करथन, मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग में सुबह 8 बजे। तो ये वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर करहू और चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। और फिर मिलथन। Thank you for watching, bye.